नमस्कार अउ जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला मैं मनीषा देवांगन स्वागत करत हूँ आप मन के मोर मितानिन चैनल मा। तो संगवारी हो, अभी अभी मैं हा वीडियो बने से बनात नहीं हूँ, मतलब रोज रोज में वीडियो नहीं आ पात हे। तो संगवारी हो, ऐसी डेली लाइफ में ऐसी सिंपल से लाइफ चलत, अभी तो कुछ चलते नहीं है। बस वो दिन बर्थडे रिहिस तेन वाले वीडियो डाले रहे हो, और बर्थडे भी एकदम सिंपल से मनाए हो संगवारी हो, कुछ ताम झाम नहीं करे रहे हैं, इसने मना लेन। तो संगवारी हो, बर्थडे तो इसने मनाए हन, लेकिन बर्थडे में मोला गिफ्ट मिले हे। आप मन के मितान मोला गिफ्ट दे हे, बहुत अच्छा गिफ्ट दे हे। तो आप मन ला मैं आज ये वीडियो के माध्यम से मोला का गिफ्ट मिले हे तेला दिखाहूँ, तो बने रहू मोर वीडियो में आखिरी तक। और चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर बिल्कुल भी मत भूलू संगवारी हो। तो आप मन ला मैं बता देना चाहत हूँ कि हल्का फुल्का मोला सिलाई भी आथे। वैसे मैं हा सिलत रहे हूँ ब्लाउज ला, अपन माँ के, मतलब अपन सासू माँ के ब्लाउज ला सिलत रहे हूँ संगवारी हो। सिंपल से हरे ओकर ब्लाउज तो सिंपले से रहिथे, तेकर सेती सिलत रहे हूँ। और शादी के बाद मैं हा बहुत दिन बाद, मतलब शादी के बाद तो मशीन में बैठे ही नहीं रहे हूँ, मतलब ज़्यादा कुछ सिलत नहीं रहे हूँ, मतलब बहुत दिन बाद बैठे हूँ मशीन में, तो अच्छा लगत रहिस हे। काबर कि शादी से पहली मैं हा सिलाई सीखे रहे हूँ हल्का फुल्का, इसने सूट ब्लाउज और फ्रॉक जो भी है थोड़ा थोड़ा सब चीज़ सीखे रहे हूँ, प्लाजो वगैरह है, ये सब चीज़ मैं सीखे रहे हूँ, तेकर सेती आ जाथे थोड़ा बहुत सिलाई। और थोड़ा बहुत ही सीखे रहे हूँ घर में, थोड़ा बहुत सबके मतलब सीखत रहे हूँ अपन कपड़ा मन ला, इसने सिल सिल के थोड़ा बहुत पहिन लेवत रहे हूँ, तेकर सेती आ जाथे संगवारी हो। तो घर में बताए हूँ कि सिलाई मोला आ जाथे कहिके, तो माँ दिस हे ब्लाउज ला सिल दे बेटी, अइसे कहिके बोलिस हे। तो सिलत रहे हूँ ओकर ब्लाउज ला, अस्तीन ला लगात हूँ अभी, दोनों अस्तीन ला। तो देखो संगवारी हो, अइसने लगात हूँ मैं अस्तीन ला। थोड़ा बड़े बड़े काट देथों ना, तेकर सेती कपड़ा ला, मतलब ये जो अस्तर रहिथे तेन ला सही साइड में काटथों, और जो मतलब मेन कपड़ा रहिथे तेन ला थोड़ा थोड़ा बड़े बड़े काट देथों, काबर कि थोड़ा सिलबे ना तो एती तेती हो जाथे, तेकर सेती हल्का फुल्का बस थोड़ा बहुत बड़े काटथों, फिर वो बाद में छटाई कर देथों। तो अस्तीन मन तो दोनों बन गे हे। तो अस्तीन बस फिट करना रहिस संगवारी हो, लास्ट मतलब सिले के टाइम हो गे रहिस हे। फिर ओकर बाद ना मैं हा मतलब जो ब्लाउज में जो अस्तीन रहिथे ना, तेकर लेस ला सबसे लास्ट में लगाथों सिले के बाद। तो अभी लगाथों लेस ला, सी पतला से रहिस, लेस ला पूरा मैं अलग कर देथों। कई झन मन ह एक साथ करके बनाथे, लेकिन मैं ह अलग कर देथों। मोर हमेशा से शुरू से आदत हे कि मैं लेस ला निकाल देथों पहली ओकर पूरा सिलाई ला, फिर ओकर बाद में वो लगाथों बीच से काट के, ताकि बराबर से लग जाए करके। तो फिर एकर बाद अस्तीन ला लगाहूँ करके संगवारी हो, मतलब जोड़त रहे हूँ सामने पल्ला ला। तो सामने पल्ला तो काज पट्टी बनात रहे हूँ, त काज पट्टी बन गे हे, वही सिलत रहे हूँ काज पट्टी ला। ये देखो संगवारी हो, एक पल्ला, सामने के एक पल्ला हरे, और फिर दोनों ला जोड़त रहे हूँ, मतलब पीछे अउ आगे के भाग ला दोनों ल जोड़ के अस्तीन ला लगाहूँ कहिके देखत रहे हूँ। अउ सबसे लास्ट में मैं हा पाइपिंग ला लगाथों। कई झन मन अस्तीन ला लास्ट में लगाथे, लेकिन मोर आदत है कि मैं हा पाइपिंग ला लास्ट में लगाथों। तो संगवारी हो, आप मन ला ज़्यादा इंतजार नहीं कराऊँ, आप मन ला गिफ्ट ला फाइनली मैं दिखा देना चाहत हूँ। एकर से पहली 2 दिन हो गए संगवारी हो, मैं वीडियो नहीं डाले हूँ। मैं सोचत रहे हूँ कि डाल दूँ जल्दी करके, लेकिन थोड़ा व्यस्त रहे हूँ, थोड़ा बिजी रहे हूँ, तेकर सेती नहीं डालत रहे हूँ। तो आप मन ला फाइनली आज मैं गिफ्ट दिखात हूँ, मोला बर्थडे के दिन का गिफ्ट मिले रहिस हे, मोर पति देव मोला का गिफ्ट करे रहिस तेला। तो ये वाले ला खोलथों संगवारी हो, सबले पहले एमा का हे देखथों। एला तो खोल के महू नहीं देखे हूँ संगवारी हो, पहली बार मतलब खोल के देखत हूँ। ये तो दिखत हे सैंडल असन, देखथों का हे तेला। सैंडल हे संगवारी हो, ये देखो मस्त सरप्राइज गिफ्ट हरे संगवारी हो। मोला नहीं पता रहिस हे कि सैंडल लेने वाला है एक दिन। एकर से पहली ना, एक दिन पहली मार्केट भी गे रहिस हे, तो बोलत रहिस, मोर साइज पूछत रहिस हे चप्पल के, तो मैं थोड़ा बहुत समझ भी गे रहे हूँ शायद गिफ्ट बर पूछत करके। तो अच्छा से देख लो संगवारी हो, कैसे दिखत कमेंट करके बताहू मोर सैंडल है। ये देखो, अच्छा लगत हे, एकदम सुंदर हे, मोला तो बहुत पसंद आइस हे। वैसे मोर पति के चॉइस बहुत सुंदर हे। ये झोला में, वैसे झोला मन में तो कपड़ा ही रहिथे ज्यादातर संगवारी हो, तो ये कपड़ा हरे, पता चल जाथे देख के। ये देखो, अरे वाह, ये देखो संगवारी हो, ये कपड़ा ला कुर्ती हरे, सुंदर दिखत हे। देखो, मस्त दिखत हे कुर्ती ह। दोनों ला एक साथ लीस हे और लेगिस हे साथ में एकर साथ। ये देखो, एक बार ट्राई करके दिखाथों संगवारी हो, मतलब ऐसे ही ऊपर से लगा के कैसे दिखत हे, कमेंट करके बताहू। ये देखो संगवारी हो, लॉन्ग कुर्ती हरे, मस्त लगत हे, कलर भी बहुत प्यारा हे। वैसे चॉइस तो बहुत अच्छा हे आप मन के मितान के। और ये देखो, अस्तीन मस्त फूले फूले वाले हरे, अभी ऐसने बाहाँ वाले बहुत चलत हे। तो ये दोनों गिफ्ट मिलिस संगवारी हो, मोला तो बहुत अच्छा लगिस हे। तो संगवारी हो, गिफ्ट तो मोला बहुत अच्छा लगिस हे, मतलब सरप्राइज रिहिस हे हा। एकर से पहली मतलब मोर साइज भी पूछे रिहिस कपड़ा के, तो कपड़ा के भी साइज बताए रहे हों, तो समझ गए रहे हों वैसे तो मैं कि कपड़ा अउ सैंडल ही लेने वाला हे। तो संगवारी हो, मोला एक अउ गिफ्ट मिले हे, मोर पापा करे हे गिफ्ट, दिखात हूँ आप मन ला, बहुत प्यारा गिफ्ट हे एकदम। ये देखो संगवारी हो, कैसे दिखत हे वाले गिफ्ट, कमेंट करके जरूर बताहू। मैं अभी प्रेस करे बर निकाले हूँ संगवारी हो। ये देखो, प्रेस करहूँ, प्रेस ला रखे हुए हूँ, जल्दी से प्रेस करके खाना बनाहूँ, काबर कि शाम होत हे, बहुत सारा हो गए हे ना प्रेस करे, तेकर सेती प्रेस करत हूँ। अभी मैं सब्जी बनात हूँ, शाम हो चुके हे। तो मैं का का करत हूँ तो आप मन ला मालूम हे, शाम के खाना बनात हूँ। तो अभी खाना बनात हूँ संगवारी हो, तो मैं खाना में आज का बनात हूँ तेला बतात हूँ। ये देखो संगवारी हो, अभी आलू के भुंजिया बनाहूँ। आलू ला धो के रख चुके हूँ टोकनी में पानी छटाए बर, और मिर्ची, प्याज, लहसुन डालहूँ, और तेल ला भी रख चुके हूँ कढ़ैया में, देखो। और चावल अउ दाल भी बनाहूँ संगवारी हो, साथ में रोटी भी बनाहूँ। तो संगवारी हो, अभी आलू भुंजात हे, पूरा नहीं पके हे, अच्छा से पकाहूँ, थोड़ा बने से पक जाथे, बने लगथे आलू ह। भुंजात हे अभी। आलू के भुंजिया भुंजा चुके हे, अब थोड़ा देर में एला ढक के रख देथों संगवारी हो। तो संगवारी हो, खाना पीना पूरा बन चुके हे, चावल दाल भी बन गे, सब्जी भी बन चुके हे। तो अब खाना खा के हमन सीधा आराम करबो, काबर कि रात हो चुके हे संगवारी हो। तो आप मन ल मोर आज के वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। तो मिलथन हमन ह अगला वीडियो में। तो मैं एकर साथ वीडियो ला आखिरी करथों। जय जोहार, जय छत्तीसगढ़।